निमन ओर्मारिन परिछादन और ओलगदन। अक्कु नम्है कॉन्फ्रेंस होरे ननोत और इन्ना ता नम्है कॉन्फ्रेंस गही ई विषय रई कि हिंदी और सादरी गही प्रभाव या दबाव ती नम्है कुँड़ुख़ कत्था परदा पोल्ला लगी। तो इदी गही बारे नू नमा गे कछनखरना रई। तो नीम एन्देर बअदर इदी गही पत्त नू, होरमर तेंगा। हाँ, तो पल्लवी निंग्है तिम शुरू नन्दन तगे। हेलो। हाँ, मेंदरा लगी, मेंदरा लगी। हाँ, हाँ। तो जो टॉपिक रई नम्है कि नम्है कुँड़ुख़ कत्था आर, मतलब, ख़ोख़ा मना लगी हिंदी और सदरी की वजह से। हाँ, सही रई आद, बहुत हद तक, क्योंकि ज्यादातर आलर कुँड़ुख़ कत्थन मा कछनखरआ बेद्दनर आलर गही अगुवर नू। और अंगा लगी इया नू हुमरिन ती बग्गे जो प्रॉब्लम रई हुमरिन ती कोहा, आद सोच गही प्रॉब्लम हिके। नमा कुँड़ुख़ आलर सोचनर कि अगर जैसे मार्केट गुट्ठी नू केरर, हाँ, चार पाँच जना आलर गही मझी नू अगर दू जना आलर कुँड़ुख़ आलर भेंटारर, होले आर कुँड़ुख़ नू मा टोकनर कि हिंदी नू या सदरी नू टोकनर, आर सोचनर कि जो चार पाँच जना बाकी आलर रअनर, आर गही सामने नू एम्है इमेज एकने कमरओ, आर गही सामने नू लज्ज लग्गो कालो, या फिर स्टैंडर्ड मेंटेन मा मनो, एन्ने सोचनर कि एम सन्नी एथरओम एन्ने करके एन्ने सोचनर। तो, मतलब, ईद पहला प्रॉब्लम हिके। और दूसरा ईद भी रई कि जैसे पद्दा गुट्ठी नू भी, जैसे कोनो पद्दा रई, कुँड़ुख़ पद्दा, तो ओन्टा पद्दा नू कम से कम 5 से 10 घरवार मनोर, हाँ, 10 ठो एड़पा रई पद्दा की, अन्नु भी आर कुँड़ुख़ नू मा कछनखरनर, आर गही मझी नुम अपने नुम कॉम्पिटिशन चल रई, एम हिंदी नू कछनखरओम, होले एम ख़ोख़ा एथरओम एन्ने सोचनर। तो ई जो उम्र, इदी गही मतलब सॉल्यूशन तो एन्ने मना सकी, दू ठो सॉल्यूशन मना सकी। एकासे अगर नमा आर गही सोचन अगर सोचोर कि हाँ, आलर मतलब ई बग्गे कंट्रीब्यूट नना लगनर, कोशिश नना लगनर कि, मतलब जैसे कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल गही भी एग्जांपल नमा चिआ सकदत कि हाँ, कि ई बग्गे मतलब इनिशिएटिव नना लगदय कि नमा कुँड़ुख़ आलरिन और कुँड़ुख़ भाषान मतलब आगू बढ़वा गे लिए, मतलब ताकि आद बचरओ किरओ, बचरओ किरआ गे लिए, होले आर शायद आर गही मन नू ई सोच बरआ सकी कि हाँ, अगर कोहाँ कोहाँ आलर एन्ने नना लगनर तो नमा गे भी कुछ योगदान चिअना चाहिए। और आरू, हाँ, एक तो सामाजिक स्तर नू भी इदी गही सॉल्यूशन मना सकी, जैसे कि जो, जैसे पद्दा गुट्ठी रई, हाँ, हर स्टेट नू या फिर कुँड़ुख़ पद्दा जे रई हर स्टेट नू, अय्या नू अगर होरमर मीटिंग ननोर की अगर जैसे कि हुमरी, जैसे डिस्ट्रिक्ट गुट्ठी नू जे क्लब गुट्ठी मनी, हाँ, ओन्टा यंगस्टर गही क्लब मनी, ओन्टा मतलब थोड़ा सा ओल्ड एजर गही भी मनी क्लब गुट्ठी, तो अन्ने अगर कुँड़ुख़ आलर गही भी अगर क्लब गुट्ठी कमरओ कालो अरा अय्या नू चार पाँच जना आलरिन, बेस्ट आलरिन, पढ़ा लिखा आलरिन चुनओर की, अगर आ क्लब नू शामिल ननोर ने, मतलब कि कुँड़ुख़ भाषा गही इम्पोर्टेंस बुझुरनर, हाँ, तो आर एन्ने नना सकनर कि आर मतलब मझी मझी नू कालोर की कुँड़ुख़ पद्दा नू, मतलब आरिन प्रोत्साहन ननोर, आरू इम्पोर्टेंस बुझोर कि हाँ, कुँड़ुख़ कत्था गही एन्दरा इम्पोर्टेंस रई, क्योंकि कुँड़ुख़ कत्था मल रओ होले कुँड़ुख़र गही कोनो महत्व मल्ला, एन्ने बआ सकनर। और दूसरा ईद भी रई सॉल्यूशन कि ओन्टा मतलब निजी स्तर नू, मतलब पर्सनल स्तर नू, कि जैसे नमा कछनखरआ लगदत, नमा खुद गही एड़पा नू, खुद गही फैमिली, खुद गही परिवार नू पहले शुरू नना लगो कि हाँ, मला, नीकिम अगर दूसरा भाषा नू बआ लगनर, हिंदी, सदरी, बंगाली, जो भी रई, कुँड़ुख़ नू कछनखरना गे लिए आरिन इनिशिएटिव उठबआ लगो। फिर जैसे अपना फैमिली ती अगर शुरू मंजा केरा होले, फिर जैसे एम एड़पा नू पाँच जना रअदम, इंग्लिश, इंगरी और माया, बबूस, पप्पा सर, मम्मी, हाँ, तो आर अपना एड़पा, अपना जो रिलेटिव रअनर, आरिन अगर फिर से बओर कि हाँ, मतलब कुँड़ुख़ कत्था नू कछनखरना चाहिए, फिर आर फिर 10 जना आरू आलारिन बओर, एन्ने एन्ने करके आरू बढ़रआ सकी, होले ईद ओन्टा इनिशिएटिव मना सकी, होले आर गही मन नू भी जागरूकता बरआ सकी कि हाँ, कुँड़ुख़ भाषा अगर मल रओ होले कुँड़ुख़र गही कोनो महत्व मल्ला। हाँ, बहुत बहुत धन्यवाद निंगा गे। हाँ, बेड़ा मल्ला, औंगे ना थोड़ा सा ख़ोख़ा बरओन फिर से निंगा। पल्लवी जे बाचा अक्कुन, अदी गही बारे नू और नीकिम बआ बेद्दर, होले ख़ेक्खा उठाबआ के। अक्कुन, हाँ, तो ये विजय किसान कुजूर, निंगा गे समय चिरई। तो पल्लवी गही कत्था के बारे नू बआ, या फिर नीन अपन तिंग बआ ओंगदय। ओके, और एन अगुवा एंग्है परिचय चिअदन और बनी। हेलो। हाँ, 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 तेंगा। हेलो। हाँ, मेंदरा लगी, बआ, बआ के, बआ के, हाँ, कुजूर भाई। हाँ, तो निंग्है गुसन फिर ख़ोख़ा बरओन। ऑलमोस्ट भाई, अक्कु निंग्है गुसन केरा समय, नीन तेंगा के पल्लवी बाचा चाहे निंग्है अपन कत्थन। हाँ। ई जो इन्ना ता नम्है जो विषय रई, ईद बहुत ही गंभीर रई, है ना? चूँकि जमेर नाम अख़दत कि इन्नेला बहुत ही कम आलर इन्नेला कुँड़ुख़ कछनखरनर। तम्है एड़पा नू बाचा, चाहे बहरी बाचा, चाहे आलर संगे बाचा। उराँव रअनर ताम कुँड़ुख़ आलर खुदे तम्है एड़पा नू इदिन बहुत कम कछनखरनर। ईद एन्देरगे हूँ मंजा, क्योंकि ईद हनी बाचे होले हिंदी नू नाम बग्गे कछनखरदत, चाहे सादरी नू नाम बग्गे कछनखरदत। इन्ना ता व्यवस्था नू एन्दरा मंजा केरा, नम्है एड़पा नू नाम हनी अगर नीन आसपास एरे होले उराँव मंजका ती हूँ नाम एड़पा नू उराँव ती मा कछनखरदत, नाम सादरी ती कछनखरदत, मते हनी हिंदी ती कछनखरदत। नाम नम्है भितरी में नाम सोचदत कि नम्है गे जरूरत मल्ला उराँव या कुँड़ुख़ नू कछनखरना है। तो ई चड्डे दिम एन्देर मना लगी धीरे धीरे जो नया पीढ़ी जो बरआ लगी आद सिखरआ पोल्लानर कि उराँव नू एकन्ने कछनखरना रई, चाहे उराँव ही शब्दावली आर भुलरआ कालनर। आलर समझारनर, लेकिन अदिन बआ गे पोल्लनर। तम्है जो हनी ततख़ा बिड़दरआ गे पोल्ली। तो ईद बहुत समस्या दिम हके, क्योंकि धीरे धीरे एन्देर मनो, धीरे धीरे आर बआ गे अम्बोर चिओर और धीरे धीरे अदी एकदम से प्रसार खतम मनो का। तो ईद विषय बहुत गंभीर रई अक्कुन इरुम बआ हनी बेद्दन, ख़ोख़ा इदिन कटिक और हनी इदी मइय्याँ और प्रकाश नाम एकन्ने इदिन बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। हिंदी भाषा की इन्दा ज्यादा प्रचलन रई और सादरी हूँ इन्दा बग्गे आलर अदी अइय्या हेबरर केरर कछनखरआ गे नम्है कुँड़ुख़र कि कुँड़ुख़ तरा ध्यान ही मा काली, मतलब ई लेखा हिंदी और सादरी जे है नम्है भाषन, कुँड़ुख़ भाषन कज्जिया चिच्चा। तो एन अक्कु कादन ओन्टा ना पुना पाइयस बरचकर रअदस, आस गही नामे ओप्पो 23 एथरआ लगे और फौज ड्रेस बेसे एथरआ लगदस। तो भाई नीन निंग्है परिचय चिआ और इन्ना ता सब्जेक्ट अख़ालदय, सब्जेक्ट के बारे नू बाके। हेलो। हाँ, हाँ, निंगन बअदन। हाँ, मेंदरा लगी। हाँ, मेंदरा लगी। अच्छा। हाँ, जोहार। जोहार, जोहार। ए कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल ता उक्का पाहियारिन होरमर निंग्है पाही दिल ती जोहार बअदन। जोहार, जोहार। एंग्है नामे मंजा सत्यनारायण उराँव। अच्छा। हाँ। एंग्है झारखंड, राँची, लोहरदगा पड़ारी, लोहरदगा डिस्ट्रिक्ट। हाँ। और ये थोड़ा सा लेट मंजकन, या बरआ गे थोड़ा सा अच्छा, एन तेंगालदन निंगन, एन तेंगालदन, इन्ना कॉन्फ्रेंस गही विषय रई कि हिंदी और सादरी भाषा चलते कुँड़ुख़ भाषा, ये दोनों भाषा जो है कि कुँड़ुख़ भाषा अरबिया चिच्चा, मतलब ऐसा अदी गही दबाव पड़ारा कि इदी नम्है कुछ तो कुँड़ुख़ भाषा रई पर्दा पोल्ला लगी। तो इदी के बारे में नीन एन्देर बआ बेद्दय? का ईद सही कत्था है कि हिंदी और सादरी दिम पर्दा मल चिआ लगी नम्है कुँड़ुख़ भाषा? हाँ, ईद बिल्कुल सही कत्थन बाचकय नीन। और इया नम्है आलर जो रअनर, जितना भी पढ़चका लिखचका रअनर और पढ़ा लिखा की तंगआ कुँड़ुख़ भाषन मोदरा की ख़द्दारिन हिंदी और इंग्लिश और हुरमी भाषा सिखाबअनर, लेकिन तंगआ अपना कुँड़ुख़ भाषन अम्बा की दूसरा भाषा नू कानर। ईद नमन बहुत जरूरी रई, पढ़चका लिखचका आलर ती इदिन बओन कि तंगआ भाषन ख़द्दारिन सिखाबअना गही कोशिश नना नेकआ। और ईद हुरमी ती कोहा नम्है एड़पन ता भाषा हिके और परिवार ता भाषा हिके। जब तक नाम अपन ख़द्द ख़र्रारिन ई चीजन मा तेंगोत, ख़द्दर स्कूल नू गा पढ़ाई मा मनी, और स्कूल नू पढ़ाई मा मन्ना की एन्देर की इदी की सिस्टम ती मल्ला, अक्कुन स्कूल मा खुलर की इसन। इस वजह से भी पढ़ाई लिखाई कुँड़ुख़ भाषा मुंजरते कालगी। एन्देर की एम्है गुसन भी पहले पद्दा नू बातचीत मना लिया, लेकिन अक्कुन एरा धीरे धीरे कुँड़ुख़ भाषा मुंजरा लगी। तो एन इदिम बआ बेद्दोन कि जितना भी नम्है कुँड़ुख़र रअनर, चाहे एकअम कोहा पद नू रअनर, चाहे एकअम किय्या रअनर, अपन भाषा संस्कृतन ख़द्दारिन तेंगना गही जरूरी रई। और अगर ई चीजन मा बछाबओत नाम, तो आगे काला के नम्है हुरमी भाषा मुंजरा लगी और मुंजरो कालो। तो बहुत बढ़िया कत्था नीन बाचकय। अक्कु फिर बरओन एन किर सब बेड़ा ख़क्खरओ होले फिर बरओन निंग्है गुसन। लेकिन अक्कुन होरमर गे बेड़ा चिआ खतरी गे एन काला लगदन जतरू भगत गुसन। जतरू भगत जी, मेनलदय एंग्है कत्था? हेलो, जतरू भगत? हाँ, जतरू भगत मेंदरा लगे। हाँ, मेंदरा लगे कत्था। हाँ, अक्कु नीन बआ जे अक्कु नम्है कॉन्फ्रेंस गही इन्ना ता कॉन्फ्रेंस गही जे विषय रई, अदी गही बारे नू बआ कि हिंदी और सादरी गही चड्डे में नम्है कुँड़ुख़ भाषा पोल्ला परदा लगी का एकासे? मने अदी गही प्रभाव के चलते, मने अदी हाँ, तो एम्है तो भाषा तो मगध तो पाक अदी जनता दिया, लेकिन पद्दा नू कहा कि ओमे शहर तरफ बा, और में तरफ खाली हिंदी देन कछनखरआ। पद्दा नू हूँ थोड़े मोड़े आलर तनी सुन शिक्षित मंजर, तनी हूँ पद्दा नू तनी सुन बाहरी के हम बात करते तो तनी सुन दो दो आलर निंग्है आवाज क्लियर मा बरआ लगी, निंग्है आवाज साफ मा बरआ लगी। हेलो। हाँ, हाँ, बआ। अक्कुन हूँ मल्ला साफ। अच्छा, नीन कुछ दिन ठीक ननके, तब तक एन दूसरा गुसन, दूसरा के मौका चिअदन। एंग्है गुसन अक्कुन एथरआ लगदस। हाँ, हेलो। हाँ, निंग्है माइक ठीक मंजा का? हेलो। हाँ, जतरू, निंग्है माइक ठीक मंजा ले बआ, कंटिन्यू नना। हाँ, बआ दगे, दगे बआ। तो बाबू तो सादरी हो, खाली सादरी पता नहीं, मतलब तो एक बार साथ में रहना रहा, तो भगवान खाली हिंदी में कछनखरना, नम्है आलर। हाँ, अच्छा, तो ठीक रई, ठीक रई, बहुत बहुत धन्यवाद निंगा गे, है ना, होरमर सादरी कछनखरनर, ई कत्थन और आलर हूँ बाचर, पल्लवी हूँ बाचा, है ना, औंगे ना, नाम आगे बढ़रओत, और एंग्है गुसन एथरआ लगदस, राजमहल ती बरचका दस आसिन अदन राजू पन्ना शायद नाम आसी। हाँ, गैलेक्सी J6 निंग्है आईडी एथरआ लगी। तो अक्कु नीन नम्है जे कॉन्फ्रेंस गही सब्जेक्ट चिचकी रई अदी बारे नू नीन तेंगा। हाँ, मेंदरा लगी, मेंदरा लगी। हाँ, तो नीन अक्कुन जे नमा गे अक्कुन सब्जेक्ट जे चिचकी रई मला कॉन्फ्रेंस गही, अदी गही पैत नू नीन एन्दर बआ बेद्दय? एन इदिन बआ बेद्दन कुँड़ुख़ारिन कि नीन अपना पहचान के लिए निंगा तो अपना कुँड़ुख़ भाषा बआ लग्गो ना। हाँ। लेकिन ती पहले तो महत्व चिआ लग्गो निंगा अपना कुँड़ुख़ भाषा। उसके बाद निंग्है बरई सादरी या तो हिंदी। इन्नेला तो आलर अपना हन्नी एदा के लिए मतलब कि देखावा के लिए अपना भाषा नाम बाद हिंदी कछनखरना कि एन पढ़ा लिखा आलन हिकदन। एन एन्दा हिंदी अख़दन बअदरी आलर कछनखरना। लेकिन ई तो गलत हिके ना, अपना भाषा ना अक्कु सिखरआ, निंग्है मातृभाषा कुँड़ुख़ हिके। है ना? हाँ, हाँ, बहुत बढ़िया बाचकय। विशेष एन्दरा बओन कि अपना कुँड़ुख़ भाषन मा बअना चाहिए आलर गे। हाँ, बहुत बहुत धन्यवाद निंगा गे, फिर किर्रो निंगा गुसन एन। तो अक्कुन हेलो, निम्है आवाज क्लियर मा बरई निंगा। हाँ, हाँ, अच्छा, आवाज मा बरआ ले क्लियर। निंग्है आवाज हूँ मल्ला बरना, एंग्है गुसन क्लियर, सिग्नल गही कुछ कमजोरी रई लग्गा लगी। हाँ, तो अक्कु एन नीरज ग्रेगोरी टोप्पो, नीरज ग्रेगोरी टोप्पो आस गे बेड़ा चीरआ लगी। हाँ भाई टोप्पो भाई, तो नीन इन्ना ता जे सब्जेक्ट रई, विषय रई, अदी बारे नू तेंगा कि नीन इदिन एन्दर घोखदय? ओलगदन। हाँ, ओलग्गी, ओलग्गी, ओलग्गी। हाँ, ओलग्गी। बहुत दुख ही कत्था, अफसोस लग्गी कि नम्है कुँड़ुख़ भाषा आस्ते आस्ते सादरी और हिन्दी नू ती कमजोर मना काला लगी, असा ढकरा काला लगी। तो इदी संदर्भ नू ए बआ बेद्दन कि नम्है जड़ लेवल अर्थात नम्है एड़पा नू आयो बाबर गे मेनली कुँड़ुख़ कत्था कछनखरआ गे मल अम्बना चे, अक्कुन ता आयो बाबा ती एड़पा नू कुँड़ुख़ कत्था आस्ते आस्ते अम्बना आंगे ख़द्दर हूँ अदी आस्ते आस्ते अम्बा चे। अपन भाखन बग्गे महत्व चिअना चाही। इदिन महत्व मा चिओर होले आस्ते आस्ते नम्है बिल्कुल, बिल्कुल। लुप्त मन्ना ही कगार नू काला लगी। और नम्है भाषा नू कछनखरआ गे नाम संकोच नन्दत, डर भय लग्गी, आलर एन्देर बओर, ये सब चीज मने नम्है जिल नू अनुभव मनी। नाम लाज एरदत। और ख़द्द ख़र्रा कुल पढ़ा लिखा रआ और तमन नम्है भाषण कछनखरआ गे हीन समझरनर। शिक्षा नू आगे बढ़रर का अंग्रेजी हन्नी नू अदिन शान समझरनर। फैशन ही जमाना मंजा केरा। और फैशन नू बग्गे कानर और नम्है भाषन और सन्नी कमा, ई नम्है बहुत बड़ी कमजोरी हके। नमा गे इदिन ठीक नन्ना मनो और कम से कम नमा गे अपन एड़पा नू और अगल बगल नू और समाज नू नमनी। एन जैसे करके भी अपन अलग पहचान मनी खने। अरे, एन आरी कुर्सी बदन खना, आर अख़नर आर कछनखरनर, बलनर आर एन बलदन बअनर। बेड़ा भोंगा लगी, बेड़ा भोंगा लगी थोड़ा सा। हाँ, बेड़ा भोंगा लगी। धन्यवाद। हाँ, धन्यवाद निंगा गे हूँ। एन अक्कु समय चिअदन जोय किसान कुजूर, अच्छा, जोय किसान कुजूर दगे निंग्है गुसन अक्कु पारी का लगी। हाँ, तो नीन अपन सब्जेक्ट इन्ना ता कॉन्फ्रेंस की सब्जेक्ट ही बारे में तेंगा। तो होरमर गे जय धर्म। जय धर्म। हेलो। हेलो। मेना है? हाँ, मेंदरा लगी, मेंदरा लगी। हेलो। तो सबसे सर्वप्रथम फर्स्ट टाइम कुँड़ुख़ वर्ल्ड जे इन्ना कॉन्फ्रेंस एन जॉइन नना बिद्दकन, इद सचमुच महत्व कत्था हिके बद्दुरा इम्पोर्टेंस इन्नन्ता उल्ला नू। तो टोटली एन ढेर गेच्छा अगुवान तिन एन कोशिश नना लगदन कि एन अक्कुन एंग्है परिचय चिआ लगदन कि एन हुगली डिस्ट्रिक्ट नू रअदन, पश्चिम बंग, वेस्ट बंगाल के हुगली डिस्ट्रिक्ट नू रअदन। तो टोटली जे इन्नन्ता सब्जेक्ट जे हिंदी कत्था टोटली एन टोटल गोट्टे हिंद राजी नू कुद्दुकन। मैक्सिमम एका एका स्टेट नू केरकन, जैसे एंग्है फेवरेट के एंग्है बाबा संगे रहचकन झारखंड नू। जैसे सोचदन कि एकम भी स्टेट मना लगा, जैसे आंचलिक भाषा आर के तौर पर, जैसे एंग जैसे वेस्ट बंगाल नू रअदन, कोलकाता से अच्छा लैंग्वेज एंग्है बाती एनी टाइम, जैसे स्कूल कादन, जैसे कॉलेज कादन, जैसे बस नू कादन, ट्रेन में, एकअम भी जगह नू बेचा कादन, टोटली एम्है गोलतुर कत्था कछनखरई होरमर संगे। तो इसन जे कुँड़ुख़ भाखा हर क्षेत्रों ती मैक्सिमम बानर, किंतु टोटली नम्है जे कुँड़ुख़ भाखा रई। हाँ। हेलो। हाँ, मेंदरा लगी, मेंदरा लगी। हेलो। टोटली जे नम्है कुँड़ुख़ भाखा इद बो कछनखरना दरकार। इद बा एन ग्राउंड लेवल तिन अयंग बाबागर गे सलाह चिओन कि नीम सन्निन तिन ख़द्दकरनिन कुँड़ुख़ तुरु मेखना, कुँड़ुख़ तुरु बअना, कुँड़ुख़ कत्था कछनखरना, अपन लैंग्वेज, अपना भाषा, संस्कृति, कल्चर नू होरमरनिन बअना प्लस इदगे टोटली जे कल्चर रई, होरमरनिन बअना लगा। तो इन्ना कुँड़ुख़ भाषा, कुँड़ुख़ भाखा एकसन चइल काली गोहरारा केरा होरमर मोधरा लगनर। फिर नू रअदन, तो इसन टोटली जे गोल्लर गे जैसे परब तिहार गुट्ठी मनी, तो इसन नेम ईर गे, माने ईर गे संगे हुरमी किछु शेयर मनी, और ईर गे रीति रिवाज सांस्कृतिक तुरु एम आर गे संगे चलरदन, किंतु नम्है जे सांस्कृतिक रई, नम्है जे भाखा रई, नम्है जे परंपरा रई, तो इबड़ा गुट्ठी मतलब सिखबाना अयंग बाबागर गे रेस्पॉन्सिबिलिटी। और एम एका अड्डा नू रअदन, तो इसन टोटली मैक्सिमम आलर दिम गोल कत्था कछनखरनर, कुँड़ुख़ तो मोधरर केरा। तो एन हनी हुगली ता नम्है भारतवर्ष नू एन चेरो कछनखरकचकन, चेरो कछनखरकचकन, ओन्टा हुगली ता आस दिम रहचस, उनकस रहचस। आस गही जे कछनखरआ लगियस एंग्है ती तो बंगाली आस गही कछनखरना बहुत टोन मिक्स रहचा। बंगाली टोन मेंदरआ लगिया आस गही कछनखरना। माने निंग्है आस गही नामे मंजा मानिक एक्का। मानिक एक्का रहचस। हाँ, मानिक एक्का। हाँ, हाँ, एंग मामुस मंदस, आस सीआईएसएफ नू रअदस, तो आस गे एड़पा मंजा मोइदीपुर, हुगली डिस्ट्रिक्ट नू, सिबाईचुंडी स्टेशन आस गे हेद्दे नू। अच्छा, अच्छा, अच्छा। तो आस गे कत्थन मेना लक्कन, एरा लक्कन कि आस अक्कुन ड्यूटी के सिलसिला नू दुर्गापुर नू डीएसपी नू रहचस, तो अस्तान तिन आस चइल केरस आसाम नू ड्यूटी नू, सीआईएसएफ नू रअदस, एंग मामुस मंदस। ओ, हाँ, आस गे कत्थन में हनी बंगाली काफी अइय्या टोन रई आस गे, अच्छा, बहुत सारा कत्थन गने बुझुरआ पोल्ला लक्कन। मतलब आस गे कत्थन सिर्फ 40% कत्थन बुझुरकन। हाय, हाय। हाँ। अच्छा, तो ठीक रई, निंग्है समय मल्ला। असले एन्द्रा बअदन कि टोटली एन गोल। ओके, ओके, ओके। हाँ, थोड़ा सा बेड़ा मल्ला औंगे ना, ब्रेक नना लगदन एन। और समय चिआ लगदन, सिरिल तिग्गस गे निंग्है वीडियो। हाँ, सिरिल तिग्गा जी वीडियो मा एथरआ लगी निंग्है। हेलो। हाँ, सिरिल तिग्गा बआलदय। सिरिल तिग्गा बआलदय। हेलो। हाँ, सिरिल तिग्गा जी, मेंदरआ लगी है आवाज? मेंदरआ लगी। हाँ, निंग्है वीडियो मल्ला एथरना, खाली नामे एथरआ लगी। नामे एथरआ लगी, वीडियो मल्ला एथरना, ओन्टा डेब्बा तरा ओन्टा कैमरा की जो सिंबल रई बा, अदिन एरा तो असन लाल म्यूट रई का, अदिन होले दबा होले अतुम मरे आ बरो। अच्छा, एन्ने बआ नहीं तक, एन्ने बआ। हाँ, सब्जेक्ट के बारे में बात के। हाँ। हेलो। इन्ना ता, हाँ। हाँ, जाकुरियन जोहार। इन्ना ता सब्जेक्ट एम्है कुँड़ुख़ कत्था मेंदरआ लगी? हाँ, मेंदरआ लगी, मेंदरआ लगी। हेलो। हाँ, मेंदरआ लगी। हाँ, एम्है जी, हाँ। एंग्है परिचय एन सिरिल तिग्गा, हाँ, लॉन्ग व्यू टी एस्टेट, दार्जिलिंग डिस्ट्रिक्ट हिके, वेस्ट बंगाल ता। हाँ, हाँ, हाँ। हाँ, इन्ना ता जे सब्जेक्ट रई, ई सब्जेक्ट नू एन जो भाग होचकन इदगे कुँड़ुख़ ऑल चैनल गही एन धन्यवाद चिअदन। हाँ, निंग्है सिग्नल वीक रई लग्गा लगी। कुँड़ुख़ कत्था, हाँ, हाँ। जैसे कि दिम कुँड़ुख़ कत्थन शुरू नना रई। हाँ, पहले एन्द्रा मनी एड़पा नू मेन कत्था मा मनी, एम्है कुँड़ुख़ कत्था शुरू तिकिम एम अगर एड़पा तिकिम शुरू ननोम होले, ई कुँड़ुख़ कत्था चलरा ओंगी। हाँ, दूसरा नंबर मंजा केरा, एम जब एम्है पद्दा नू हूँ कुँड़ुख़ कत्था दिन यूज नन्ना चाहिए। ई पद्दा नू अगर एम हाँ भइयो, निंग्है आवाज थोड़ा सा मल मेदरा लगी। हाँ, जतरू, नीन निंग्है कत्थन पोलकय बआ, आ बीरी माइक गड़बड़ मना लगिया अक्कुन बआ फिर से। हाँ, एकदम, हाँ, आधा मिनट नू नीन बआ। तो एड़पा तो तानिम तानिम कछनखरोत होले मना खातिर हम ढेर ढेर सीखतोत। अगर एम मा कछनखरोत होले खातिर हम औंगे कुँड़ुख़ कत्थन एड़पा ती सुरु नन्ना रई। हाँ, एड़पा ती सुरु नन्ना रई, है ना? हाँ, बहुत बढ़िया बआ लगदय। हाँ, एकअम तरा हूँ नम्है आलर ख़क्खरो, संगे संगे रओ होले कुँड़ुख़ नू कछनखरोत। एन्ने नू होरमर ख़द्दर हूँ धीरे धीरे आर हूँ सिखरो। ओन बाजू नू है पर थोड़ी ख़द्दर मा मला सिखरो। तो ठीक रई भाई, बहुत बहुत धन्यवाद। तो होरमर गे जे इसन बरचकर रअदर, समय ओथरकर नीम और नम्है कुँड़ुख़ भाषा खतरी गे, अदिन परदआ खतरी गे डिस्कस ननोत होले कुछ ना कुछ तो नम्है होरमर की सोच अलग अलग रई, तो ओन्टा कुछ उत्कृष्ट कोई घोख उरखो बआ और अत्तु इन्द्रिम फायदा नम्है समाज गे मना ओंगो। नीम होरमर समय चिच्चकर इसन कॉन्फ्रेंस बरचकर अदी खतरी गे होरमर गे बहुत बहुत धन्यवाद चिअदन। ओ लग्गी।